क्यों कही अन्नदाता, क्यों कही विधाता, मुदा असल में एगो गरीब इंसान छी हम। माथ पर सूखल गमछा, कंधा पर कोदारि, ए देश के किसान छी हम। करोड़ों के पेट भरे वाला खुद 2 वक्त के रोटी लेल परेशान छी हम। किस्मत के कर्ज के बैसाखी बना चले वाला ई देश के किसान छी हम। समझ जाब साहब किसान के दर्द। एक बार खेत में हल चला के तो देखो, कहियो कोनो जमीन के टुकड़ा पर कोनो अनाज उगा के तो देखो, कहियो जून के धूप में तो कहियो दिसंबर के जाड़ में एक बार खेत में जाके तो देखो, कहियो भूखे प्यासे हल चला के तो देखो, कहियो दोपहर के 2 बजे तो कहियो रात के 3 बजे खेत में सिंचाई लेल कहियो मोटर चला के तो देखो, कंधा पर 15-15 लीटर की टंकी लेने कहियो खेत में स्प्रेयर चला के तो देखो, कहियो मौसम के मार से तो कहियो नकली बीज आ दवा खाद के वार से तो कहियो कीड़ा के वार से अपन फसल लुटा के तो देखो। समझ जाओ साहब किसान के दर्द। एक बार खेत में हल चला के तो देखो। हाँ, अगर इसो कहियो ले लो तो लागत से बेसी में कहियो फसल बेचवा के तो देखो। बाजार में मांग नहीं पूरा हुआ पर अपन फसल फेंकवा के तो देखो। पापा हमर गुड़िया कहिया लाब, वो बिलखत बच्चा के अगला फसल में लावो के झूठ सपना दिया के तो देखो। पूरा दुनिया के खाना खिया कर अपन परिवार के भूखे रखवा के तो देखो। समझ जाब साहब किसान के दर्द। एक बार खेत में हल चला के तो देखो। नहीं मांगो खैरात में हम ककरो सो किछ, एक बार मेहनत के फल दिया के तो देखो। भारत फिर से बन जात सोना की चिड़िया। एक बार किसान के ओकर हक दिया के तो देखो, एक बार किसान के हक दिया के तो देखो।